सारी माता भेणा ने राम राम है। अर भाई बैसाख के महीने के मां अर नित नियम की कहानी सुणाऊं एक, के भाई नित नियम की कहानी सुण ले करियो, कोई सुणे नी तो कहेंगे नित नियम है तो सुणो। तो एक बूढ़ली जब बा नित नियम की कहानी कहती सदा, जब बा पोती सागे जाती, पोती सागे जाती, जब बा पोती सुणती, रोज की सुणती, जद बूढ़ली तो आपको भी सो कीं कर दियो। और बोली, बेटा, तू अगले घर जांगी, तेरी कुकर पार पड़ेगी, तने कुण सुण देगो, कुण करन देगो? अर तू ही कर दे तेरा उजमणा नाम। तो मेरे कहे करूंगी के नित नेम की कहानी सुणूंगी कई दिन। अर मैं तो दादी मेरा सासरे में करूंगी के। बोली, बेटा, कोई इसी सासू मिल जाएगी तो तेरो कोन करेगी के? बोले, ना के, मैं तो मेरा सासरे में उद्यापन करूंगी के नित नेम की कहानी को। तो बा ब्याह दी, थ्या दी, जवान होगी। उठ गई जब आप बा के करे, दिन के उठता ही नहा ले, नहा के आटो पीसे जद बाजरी का दाना ले ले आप हाथ के मां अर आपकी नित नियम की कहानी सुण ले आपकी भाई। नियम हो बींगे कहानी सुणने को। जब कहानी सुण ले आपकी, जद एक दिन सुसरो होको भरण आयो, होको भरण आयो, जद बा बू कहानी सुणे, जद सुसरे देख्यो बू बरड़ावे है, जणे बा काम कोन करे। जद आ जण न्यू कहे के रांड सासू जवान पड़ी है, काम धंधो कीं करे कोनी, बैठी है सुसरे सारे छिपी के। जाके बोले बावली के तू चंगी भली जवान पड़ी है, आज ही कोई बूढ़ी कोनी हुई तू के। अर बू है नी जकी बा, अरे दिन ही दिन ही है नी के बरड़ाण लाग रही है के। के क्यों, कहेंगे तू काम कोन करे? जद कह बा के मेरे पर पड़िया सारो ही कर, मने तो न्यू सुणियो के सो कर दियो और सुसरे सारे बैठी है, काम कोन करे के। वो तड़के बात तो कह। तो दूसरे दिन बा बू तो सासू तो उठी, उठ के बुहारी पोछा और सो कीं कर लियो आपको, बा बू आई तने सो कीं कर लियो, जब बू आगी उतर के नीचे और बापड़ी बा पैड़ियां में बैठ गई। पैड़ियां में बैठ गई, बोले, आजा नीचे, के आज कीं कोन करनो के, सो कीं करयो पड़ियो के नाडर भलाई के। काल बरड़ावे ही नी के आज मैं सो कीं कर लियो के। ना माँ, मैं तो कोन बरड़ाई के, मैं क्यां बरड़ाई थारी खातर के, थारे बारड़े मां मैं पग धरूंगी, मने पाप लागे के। तो सासू के बारड़े के मां के सासू को मैं सारो काम करवा दियो आज, जद के क्यूंकर आऊं के? बोले, ना आजा के। तो तू बरड़ावे क्यां में के? ना, मैं तो माँ बरड़ावे कोनी, मैं तो मेरी नित नियम की कहानी को नियम है मेरे, मैं तो कहानी सुणाई। तो के तू कहानी सुणाई तो ते बताई क्यों कोनी मने के? बोले, भाई केरो कोई थारे जचती होए, ने जचती होए तो मैं कोन बताई के। तो बावली ये मने बता दिया अर के तो मैं नहा लियूं, आपां सासू बहू दोनों सुण लियां सागे बैठ के के। तो तू के जब दूसरे तो आपको दोनों सासू बहू सागे सुण लेती, आप ही बा कह देती। जद बिंगो घर आलो जको बाणिया का नौकर रहतो, नौकर रहतो जब बाणिया को औलाद कोनी। जद बा बाणिया बिंगो छोरा को बाबो बोले, भाई आज महीनो हो गयो छोरे ने काम करते ने, पीसो टको लियाऊं जाके के बाणिया कन जाऊं, आज दे देगो तो महीनो हो गयो। गयो जाई बैठ गयो। जब वो बाणिया उदास हो जमा उदास हो, बोले, भाई आज सेठ उदास क्यूंकर के? भी पीसो टको द्यो माने, मैं ही मारो करूंगो, बस घरे ल्यावां सामान सटो, महीनो हो गयो। बोले, पीसो टको तो दे द्यां वे, मैं के करां पीसो टको, आस नी औलाद नी, मारे तो एक छोरो बेंगे आस औलाद कोनी के, के करां के। बण के एक महात्मा आयो के, बो न्यू बोल्यो, कहेंगी के, अर नित नेम की कहानी सुणे नी, जे बा सवा महीना कहानी सुणा देनी तो के औलाद हो जा थारे के। जब बूढ़िया सोच्यो भाई जान कूं तो के बोले भी के नित नेम की कहानी तो म्हारे बीनणी कहे है। बण भी पूछ के बताऊं भी थारे घरे आवे है कि नहीं आवे, भी बू है के जद नट जा तो नट जा के, मैं पूछ के बताऊं। पाछो घरे आ गयो, आगे बैठ के बोल बालो, बोले माँ के आज पिताजी के पाछा आ गया और बोल बाला बैठे है के पीसा पासा दिया कोनी के सेठ का थारे बेटा आला? के भाई बेरो कोनी तो के पूछो तने पूछे जका थे उदास कुकर बैठे हो? के भाई एक बात है के बीनणी माने जतो के, के बात है? के बे सेठ के बेटो एक ही अर बिंगे औलाद कोनी। अर बो के कोई नित नेम की कहानी सुणा देनी तो म्हारा आस औलाद हो जा। तो के बीनणी सुणा दे के? बोले भाई बां घरे तो जाऊं कोनी, अर बान कह दियो अपने घरे आ जाएगा, अर सुणा दूंगी। तो बा तो आगी बापड़ी बूढ़ली सारो सामान ले, बोले भाई मैं तो मेरो ही खा लूंगी, ले गई रथ में जोड़ गई गाड़ी, आपकी बळद गाड़ी ले गई आगी। सारो सौदो घाल के आगी घरे। आगे बने एक सवा महीने बा कहानी सुणी, नित नेम की कहानी सुणा दी। सुणा दी, सुण गई, सवा महीनो हो गयो, जो बोले भाई जाऊं मैं तो इब कहे। जो चालीजे राह गे मां एक आंधो बैठ्यो, बोले, भाई परणोजिया रे आंधिया, मेरो रथ आवे। बोले, भाई मने तो दिखे कोनी। पहियो अड़्यो सारे जद बिने दिखण लगे, बोले, रे मेरे तो नेत्र आ गया के, ई रथ में तो सत है के। बोले, बापड़ी से न्यू होगी जाणे, हाँ, है तो सत जाणे कहानी। आगे आई जे बोले, एक लंगड़ो पड़्यो, बोले, भाई परणोजिया रे लंगड़िया, मेरो रथ आवे। बोले, भई मेरे तो उठे कोनी जा, उठूं कुकर? को रथ अड़्यो जब बिंगो पग आ गयो, पग हो गया बिंगा। बोले, अरे मेरे तो पग सावळ हो गयो, के रथ में तो सत है। एंडो करके बिंगा बूढ़ले को हौसलो मंद गयो, हौसलो मंद गयो, सेठाणी घरे आई, घरे आई जदे बो के दिन टल्या। अर घरे अन धन गा ठाट हो रिया सो क्यांगो और हौसलो हो रियो सो क्यांगो और बोले, बीनणी फिरे ताव ताली, बोले, माँ थारे तो नित नेम की कहानी बहुत ही सत्य है। के बात बेटा? बोले, के बात के माँ, के मैं तो दिन टल गया मेरे तो के। अर आपणे आस औलाद होएगी के, आस होगी, आपणे के आस होगी, जागे पोतो हो गयो। पोतो हो गयो जद कह्यो, हे महाराज के नित नेम की कहानी में तो बहुत सत्य है, कोई नित नेम की कहानी सुणे नी तो के बी में बैसाख के महीने में बहुत ही फल है। जे मेरी बहू के देख कितना साल हो गया, मेरे बेटे कोई आस औलाद कोनी के, और मैं बैसाख के महीने में नित नेम की कहानी सुणी एक महीने, ई कहानी में तो बैसाख के महीने इतो फल दियो जे म्हारे के संतान हो जी, म्हारे घर की गुआड़ी खुल जाएगी। जो कहे, हे बैसाख देवता, हे कहानी कहण आळे ने, सुणाण आळे ने, सुणण आळे ने, सगळा ने फल देई महाराज। बिने सेठ ने दियो।